है, किसान री कऊं तकलीफ है, वा तकलीफ ने लोकसभा रे मों राखवा रे वास्ते, वा तकलीफ थी लोकसभा में जे विकास री योजना है, वा योजना ने लावी ने जमीनी स्तर माथे राखवा रे वास्ते आपे जे कार्य कर्यो, यारे पहला रो भी एक मूं कार्य आपने याद देवराऊं, जेरे कारणे लोबाराम जी कृषि मंत्रालय जे ओठा रो है, ओठा रा जे ज्वाइंट सेक्रेटरी है, लोबाराम जी ने ओळखे वगर एमपी बण्या भी, आ भी मूं थाने केवा। लोबाराम जी रो जे एक प्रकरण हेड़ी रियो है, आईएएस है प्रियरंजन जी। मूं बात करतो जद मने केता, मने के साहब वो लोबाराम जी वाला प्रकरण मेरे को याद है। मूं मने मळ्यो वो ने, मैं वो ने कीधु, भाई लोबाराम जी एमपी बणी मने આવી રહ્યા है, હવે थने बराबर पकड़શે भाई। આજે खुशी री बात है कि आ सब जणा मळी अने आपरी मेहनत रंग लायो। या मेहनत रा रंग में मूं लोबाराम जी ने और इयों ने भी निवेदन करूं, जे परिवार है या परिवार ने हंभाळी ने राखवा री संपूर्ण जिम्मेदारी हवे आपरे माथे है। जालोर, सिरोही ने सांचौर तीन जिला रो परिवार आपरो परिवार है। भारतीय जनता पार्टी आपने सिंबल दी, आपने सांसद बणवा रो मौको मळ्यो। मूं धन्यवाद दूं भारतीय जनता पार्टी ने, तीन वळा मने टिकट दीधो और धन्यवाद दूं जनता ने, तीन वळा मने जिताड़्यो। तीन बार मौको मळ्यो, तीन वळा वा लोकसभा रे मों जाई और अगर जनता री आवाज वणी अने जनता री बात राखवा रो मौको मळ्यो, माही रो विषय वे के जवाई रो विषय वे के आपरे अठे एलिवेटेड रोड रो विषय वे के आपरे हाईवे रो विषय वे, या विषय ने राखवा रो मौको मळ्यो तो मौको देवा वाळी भारतीय जनता पार्टी है और भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता है। मूं लोबजी ने एक बार निवेदन करवा चाहूं, झूठ रो मशीन जेम कांग्रेस री बात करी, झूठ रो मशीन हासोर में भी घणो है। जे मेहरबानी करी ने वो झूठ रो मशीन थी थे बची ने रेजो। और वो झूठ रो मशीन भी केवो है, हवे सेळी सेळी ने मोय आवा री कोशिश करे, केम के वो रे भ्रष्टाचार करो, पण भ्रष्टाचार करतो करतो बेटो फसाई गयो। मने चार पट्टा तो खारिज थिया परा ने बे वरे बीजा पट्टा खारिज हुआ, सब पट्टा तो मने टोटल नगर पालिका मने खारिज हुआ, उआ में भी उआ झूठ रा मशीन रा भी पट्टा था। नवा वरे पट्टा मने खारिज थवा रा, यूं में होंबळवा में आयो के बे झूठ रा मशीन आपस में वळगोड़ा परा ने नवा पट्टा वरे को खारिज થઈ રહ્યા है। पेला कीधु तू, लोबजी हाची बात करूं नी, पेला कीधु तू भाई के चोरी થાય तो मोटरसाइकिल मारे घरे थी लई जाजो। मोटरसाइकिल तो कौन सा, हवे तो मनकों रे घर मांथी हुतड़ को जावा हारू थी, अने मारे घरे लई આવી ने कूके के साहब लारला दरवाजा थी आया अने लई गया तो मोने जवाब कौन दे? घरे धारियो राखवो तो नरे धारिया वाळो तो एक उठे उठण उगारे जेल जावो पड़से, मने उगारी पड़े नड़ी रही है। और विधानसभा में आपणा एमएलए साहब कऊं के भैंस में खीली नहीं लगती है। अल्या कोक तो शर्म राखो, खीली ने छोड़ो, पहला आगे बात तो करो, चोरी री बात करो मारा भाई। खीली नहीं लगती, खीली रे नहीं यार, कऊं लागे वळगे। तो एवा जी झूठ रो मशीन है, लोबजी याथी भी बची ने आपणे रेवो पड़से। और एक निवेदन करूं ने आज मूं भारतीय जनता पार्टी रा कार्यकर्ता रे वश में निवेदन करूं, जे भी हासोर री जनता रा कार्य है, वा कार्य ने करावा रे वास्ते भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता पदाधिकारी सक्षम है, काम करावी ने देसे। आज भी जे कार्य वे वा कार्य ने करावा रे वास्ते आपरे हाथे मैं बंधावला हूं, मोरा मंडल अध्यक्ष बंधावला है। जेम आपथी मोरो निवेदन है कि कोई भी मंडल अध्यक्ष री सिफारिश लईने आपे आगे कार्रवाई करशो तो संगठन सर्वोपरि रो जे नारो है, वो नारो सर्वश्रेष्ठ रेसे। जे भजनलाल जी ए कीधो तो कि कार्यकर्ता ही सबसे प्राथमिकता रहेगी, संगठन हमारा है वो संगठन प्राथमिकता रहेगा। अगर संगठन ने कार्यकर्ता ने छोड़ीने आपे चर्चा करशो तो कोई नी वे। मने कई जणा कहे कि सा नहीं, ओले एम करे, ओले एम करे, कोई नहीं भाई। आज एक वोट आया था, मोदी रे नाम माथे वोट आया था। जेम बीजी कोई चर्चा अगर मन में करता होय, बे चार जणा मूं देखी रह्यो हूं, वो रे मन में भी फोन आता होय तो फोन आवा बंद થાય, पर मन बात उठा है। पण एक चीज कहूं, 5 वर्ष जेणे गद्दारी पार्टी हाथे करी है, जेणे पार्टी रा पेट माथे लात मारी है, जे पार्टी ने मां कहीने लात मारवा रो काम कर्यो है, उओरे हाथे पार्टी, उओरे कांग्रेस जेड़ो ज व्यवहार करसे, उओरे हाथे एवो ज व्यवहार रेसे, आ पार्टी बंधावली है। और अगर पेपर में आज मीडिया रा बंधु भी है, मूं उन्होंने भी निवेदन करूं, मने ठा है के छापसे, केम के छापे वगर तो रे नी। और मूं बोलूं न छापे, एवो तो कदी थाय ना, वारी क्लिप भी वणजे। मूं एक निवेदन करूं, अगर पार्टी ने छोड़ी ने कोई भी चर्चा थई, तो यो कार्यकर्ता रे वास्ते सबों प्रथम में पहला पंक्ति रे माथे देवजी पटेल होमो थोने विद्रोह करवा वाळो माणस। मीडिया वाळा रे वास्ते लाइट दीधी, बहुत बढ़िया, थोने काम आवसे। जेम मूं सबों ने निवेदन करूं और खास करीने जे ओला मारा भाई बातां होंभळता होवे, वो तो खास निवेदन है। अधो तो थोड़ो खळबळ्या हो, अधो भैया घणो खळबळशो। वो कहने लालच जी है, वो लालच बुरी बला है। वो लालच रे मां जे आदमी पड़्यो है, एक बीजा कूटाजे, एक रे ओटा रो ठेको लेवो है, एक रे ओटा रो ठेको लेवो है, बे हमा हमा आवे बेटो ठेको करे लेवो। और भाजपा रो ईमानदार कार्यकर्ता जे है, उआ रे कोई ठेको नहीं लेवो है। उआ ईमानदार कार्यकर्ता रे कार्यकर्ता रो काम करवा आ गर्व रो विषय है। जेम मूं आप सबने कहूं और मने गर्व है, सांचोर थी मारे पे जरे फोन आयो तो पार्टी मोंयथी के कऊं परिस्थिति रहेशे, मैं कीधो साहब 5 थी 10 हजार री लीड रहेशे, भले कोई भी परिस्थिति विधानसभा में वणी है, पण एटा थी जीतशा ने 2 लाख थी लुंबाराम जी जीती अने लुंबाराम जी ने सांसद बणाई ने मेलवा री गारंटी या जालोर सिरोही री जनता री है, 100 टका निभावी तो देशे। भले हमें अशोक गहलोत साहब रो बच्चो वे या कोई भी वे, पण भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता है, भारतीय जनता पार्टी रो वोटर है, जे ठगोणो पण वो ठगोणा रे बाद में थोड़ा दिन में उआ ने ठा पड़्यो, पण के आ ठगोणा आटे तो आ मोटरसाइकिल पासी नहीं मळवा री है। आ तो हाव में कूड़ रो बादल बवंडर हता, अने उआ बवंडर रे कारणे हवे जाइने विद्युत विभाग में गाड़ियां लगाड़ी, विद्युत विभाग रा ठेका लेवा। अरे ठेका थोने न मळे, ठेको तो जी लोएस्ट वे उआ ने ज मळे, L1 वाळा ने ज मळशे, भले पंचायत रो ठेको वे तो कोई भी ठेको वे, नगर पालिका वे के कटे भी वे, भ्रष्टाचार ने नरेंद्र मोदी री सरकार रे में कोई स्थान नहीं है। मोदी सरकारे कीधो के भ्रष्टाचार मुक्त भारत करवो, एवी ज रीते भ्रष्टाचार मुक्त राजस्थान करवो। आ भजन लाल जी रो नारो है, ये नारा ने मैं पूर्णतः सहमत वई ने हाथे रहीने काम करावी ने देशो। और बजट रे मोय उगरी झलक भी थोने बताड़ी री। बजट रे मोय आपे देख्यो वई रोड रे वास्ते बजट वे, के आपे देख्यो वई के आपणे अठे विकास रा जे भी कार्य है, वो कार्य रे वास्ते आपणे अठे हाचोर रे मोय जिला अस्पताल री घोषणा करवी, ए सारो कार्य अगर करवानो काम कर्यो, तो ये भजनलाल जी री सरकार है कर्यो। और भजनलाल जी री सरकार रे मोय जे कार्य है, वो री समीक्षा बैठक भी थई परी, आ मोटी बात है साहब। जे काम कीधो हुआ, काम री समीक्षा बैठक करवी, आ मोटी बात है। और कई जणा मने कायम लाग्या है कि ट्रांसफर कराओ परी। अरे अधिकारी माथे गाज गिरावी ने कऊं फायदो है? हागी अधिकारी काम करशे, न्यूज में तो कोण पड़शे? जेणे बदमाशी करी है, वो आपे न्यूज में पड़शे, उगारो मोड़ो नेसो थाशे। आपणे काई हारू बियावा री जरूरत है? जे कार्यकर्ता बिचारो काम करतो होवे या जे अधिकारी काम करतो होवे, अधिकारी ने काम कराओ। जाति रो कोई भेदभाव नहीं है। अठे एकमात्र है कि काम करवो पड़शे, करवो पड़शे ने करवो पड़शे। भाजपा रो कार्यकर्ता हुआ रो काम तो करवो ज पड़शे। हुआ में कोई मीन मेख नहीं है मारा भाई। और अगर कोई मन में ठानी ने अधिकारी ने भी पत्रकार बंधुओं रे माध्यम थी भी केवा चाहूं, अधिकारियों वास्ते भी निवेदन है। पहलो के ने सा निवेदन वे, निवेदन है कि भाजपा रो काम तो करवो ज है, हाथे हाथे या भाजपा समर्पित जे जनता है, या जनता रो काम करवो, आ प्राथमिकता देवी है। या में थारे कोई बीजो विषय राखवा री जरूरत नहीं है। आ चीज जरूर मूं केवा चाहूं, क्योंकि हाचोर या जिला रे माथे जालोर जिलो ने सिरोही जिलो, आ तीन ही सांसद लुंबाराम जी, मूं माफी चाहूं, सांसद लुंबाराम जी है, पण परिवार मोरो ही भेळो है, तीन बड़ा ये परिवार है लाड। तो छोड़ी ने ओके ने अठा थी जावा रो कोई मन नहीं है। तो हागी ठोड़ रो ठोड़ हूँ। जे वहां पे सब जणा मळी लुंबाराम जी ने जे जिताड़्या, एवी ज अपेक्षा मूं लुंबाराम जी थी भी राखूं और एवी ज अपेक्षा मूं मारा मंडल अध्यक्षों थी भी राखूं कि मारा मंडल अध्यक्ष ने पदाधिकारी, मारा नगर पालिका रा जे पार्षद है, पंचायत समिति, जिला परिषद रा जे पार्षद है, वो जनता रा जे भी काम है, वो काम लई अने मोरे लुंबाराम जी पाए या जे भी भारतीय जनता पार्टी रा जे पदाधिकारी है, संगठन रा जे पदाधिकारी है, वो रे माध्यम थी आगे काम मेलावे अने काम मेलावे वो काम करवो। कोई रे हाथे भेदभाव राखवा री जरूरत नहीं है। वोटर जे है, वोटर भ्रमित थाय, वा वोटर ने ध्यान न वे, जेम भ्रमित वे, पण वा वोटर रो काम करावी ने देवो, ओ ही आपणो है स्वार्थ जे वे, वा स्वार्थ ने साइड मेली और आप एक ज काम करो कि आपणी भारतीय जनता पार्टी रो वोटर है, या वोटर रो काम करवो है, करवो है ने करवो है। आ ईज निवेदन आपने करवा चाहूं। आप सबे लुम्बाराम जी रे वास्ते जे पधार्या, या रे वास्ते तहे दिल थी मूं आपने धन्यवाद दूं। और आगे भी आप एवी ज रीते जे चुनाव आवसे, वो चुनाव रे मोय पंचायती राज वे के नगर पालिका वे, वो चुनाव रे मोय सब जणा एकजुट हुई और अठे भारतीय जनता पार्टी रो परचम फैलावो, भारतीय जनता पार्टी रो परचम फैलावी ने काम कराओ। मन मोय बीजो कोई भी द्वेष भाव वे, वो एक साइड में मेली देवा रो, एक साइड में मेली ने आपणे केने निरंतर प्रगति रा पथ माथे हलतो जावा रो। नरेंद्र मोदी जी जेम के कि पूरा भारत रे मोय जितरा भी लोग है, सब मारा भारतीय, मारा भाई बहन है, एवी ज रीते या जालोर, सिरोही ने सांचोर रे मोय जितरा भी लोग है, सब आपणा है। वो ने आपणे केवी रीते श्रवण सिंह जी मने फरमाया, कांग्रेस री चर्चा करी, पहला घणा कांग्रेस में था, पण हवे भाजपा में घणा है। आज नारायण सिंह जी कीधु 18.5 टका कांग्रेस में, एवी ज रीते जे बीजा आपणे भाजपा रा है, जे भाजपा रो कुनबो वध्यो है, या कुनबा ने और आपे आगे बढ़ावो, ओ ज आपती आशा ने अपेक्षा, आपे मान सम्मान दीधो, यार वास्ते खूब खूब धन्यवाद। जय हिंद, जय श्री राम।